भाजपा ह राजस्थान अउ एमपी समेत चार राज्य म चुनाव प्रभारी के करिस घोषणा। प्रहलाद जोशी ल राजस्थान, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव ल मध्य प्रदेश, ओपी माथुर ल छत्तीसगढ़ अउ प्रकाश जावड़ेकर ल तेलंगाना के सौंपे गइस जिम्मा। छत्तीसगढ़ म शुक्रवार के सामूहिक अवकाश लेके हड़ताल म गए कर्मचारी मन ऊपर सरकार दिखाइस सख्ती। सामान्य प्रशासन विभाग के अवर सचिव ह प्रदर्शनकारी कर्मचारी मन ऊपर कार्रवाई के आदेश करिस जारी। बिलासपुर मंगला चौक कना गिर गइस बिल्डिंग। बिल्डिंग तीर बनत रहिस नाला। घटना के बाद मौका म जमा होइस लोगन के भीड़। ये घटना ले लोगन म नगर निगम के खिलाफ हे भारी आक्रोश। बालोद दल्लीराजहरा थाना क्षेत्र के कुसुमकसा कना अरमुरकसा गांव म ट्रेन के चपेट म आए ले एक युवक के होइस मौत। बता दन के मुख्यमंत्री ह रायपुर ले अंतागढ़ जाए बर शुक्रवार के ट्रेन ल दिखाए रहिस हरी झंडी। कोरियर डिलीवरी ऑफिस म होए चोरी मामला म आरोपी अविनाश यादव ल जांजगीर चांपा पुलिस करिस गिरफ्तार। उहें, एक फरार आरोपी के तलाश हे जारी। आरोपी मन कोरियर कंपनी म 1 लाख ले जादा करे रहिन चोरी। बस्तर के तोकापाल ब्लॉक के सोसनपाल गांव म सप्ताह भर ले डायरिया बरपात हे कहर। एके गांव म 60 मरीज मिले ले स्वास्थ्य विभाग ह गांव के पंचायत भवन म अस्थायी कैंपस बना के ग्रामीण मन के करत हे इलाज। बिलासपुर के मंगला चौक स्थित हॉस्पिटल म हाथ म लगे रॉड के ऑपरेशन कराए आए युवक के ऑपरेशन थिएटर म होइस मौत। परिजन मन अस्पताल म जम के हंगामा करत कहिस, एनेस्थीसिया के हाई डोज देहे ले होए हे मौत। सूरजपुर के महेशपुर म महिला ह अपन बेटी बेटा संग मिल के पड़ोसी के लिहिस जान। पड़ोसी सुखलाल ह महिला ऊपर करे रहिस गलत टिप्पणी। गला म रॉड घुसा के बेरहमी ले करे गइस हत्या। आरोपी महिला अउ बेटी ल कर लिए गए गिरफ्तार, त उहें बेटा हे फरार। छत्तीसगढ़ म बारिश के दौर हे जारी। रायपुर म 6 सेंटीमीटर ले होए हे जादा बारिश। मौसम विभाग के मुताबिक आज भी कई जगह म गरज चमक के साथ तेज बारिश के हे आसार। कुछ जगह म वज्रपात के हे संभावना।